अउ छोटे, का करत हस? अरे कुछ नहीं भैया, का बताऊं, पूरा घर में रहे रहे असकट लाग गे, पूरा दिमाग खराब हो गे मोर। हाँ यार, सही बात है रे, ऊपर से साला ये चुंदी मुंदी पूरा बाढ़ गे, दिमाग खराब हो गे, ऊपर से सैलून मन बंद है। वो सब तो ठीक है भैया, लेकिन चुंदी के तो समझ आथे, लेकिन साले दाढ़ी कैसे जागे रथे ते समझ नहीं आय मोला। अरे छोटे, ये चुंदी है ना, एती जागे रथे ना, ते आधा बांचे ते तन निकल जाए रथे, जाने? लेकिन भैया, त टूरी मन के कैसे नहीं जागे गा? ओमन कमजोर हरे, उकर मन के कहाँ निकलही त? हाँ ना, हाँ ना भैया, देख ना, मोर चुंदी कतना, एक कनो बीच में फोड़ देनी तो बाबू असन बन जाऊँ असन लागथे। हाँ, सही तो कहा था, ले ना, बाबू बनते, मैं बीड़ू बन के दिखात हूँ तोला। हाँ। अच्छा, ठीक है। ठीक है, ठीक है। आओ, सारे बीड़ी लो। अरे दादा रे, सेम टू सेम बाबू असन दिखत हस बे ते हा। अरे तेरी, हे भगवान। अच्छा? एकदम सेम टू सेम बाबू फैल खा गे। चलो सबला हटा, चला माखुर खा ला, बहुत समय हो गया। माखुर खा ले। तोर ऐसी तैसी साले, माखुर खा ले, दिमाग खराब था। मोला मारे तोर दिमाग खराब तो नहीं हो गया, ज्यादा कैरेक्टर में घुस गया। बाबू पर हाथ उठाता। अबे साले, बाल बढ़ा के दिमाग खराब करके रखा तो मोर एक्टिंग करा तो। जा साले नौकर, जाओ बाल वाला कटा के आओ। ठीक है, जात हूँ। ए, कैसे कर सकते हैं? मैं ना हूँ। ए गा, सुन तो, मोर चुंदी ल काट देना। अरे, एक मिनट बैठ रे, काला काटा तान काटो, ठीक है? ठीक है, ठीक। नाक के बाल घलो बाढ़ गए का? सुन ना गा, तोर चुंदी इतना लंबा लंबा बाढ़े, तहूँ नहीं कटवा लेते गा? अरे, अब का बताऊं रे बाबा, लॉकडाउन के कारण आदमी मन के इतना चुंदी बाढ़ गया है कि मोला काटे के फुर्सत नहीं है। एकरे में से फुर्सत मिल जाता तो अब तोला का बताऊं रे बाबू, मोर बाई ले जाता तो मोर चुंदी बाढ़ गया। अउ कतका झन लागी ते कर गा? ले बेटा, ते काली आप बड़ झन लाइन में हवे, ठीक है? ठीक है। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगिन बोल। भैया, आज काट देना, ले ना गा। अरे, कर रुक बे रे, महिला का काटा तहन काट दूं यार, रोज रोज आता तहु। महिला? महिला? बोल, बोल, ती बोल। देखत का हंस रहे, नहीं पोरवा तोर ऐसे के तैसे हो। महिला मन का आदमी नहीं हो, हम मन के दाढ़ी में से नहीं जाए के। ऐसे बात करत हे, लॉकडाउन के मारे दिमाग खराब हो गए, ब्यूटी पार्लर में ऐसे के तैसे हो गए। तोरा जे है हरियर उस रहे, नहीं पोरवा नहीं तो चल भाग, काली आवे ते। ठीक है मोर माता। लेगा भैया ते काट। हो गे हंव पगली तोर मुचले हंसाई मा। भैया लेन काट अरे, देना। एक रुक बे दादा, एक झन के काटा तहन काटू नहीं यार। अरे यार, तुमन बाबू उतना कर देते, मोला ऊपर से करता नहीं। अरे भैया, ले तो कर, मोला जल्दी काट दे, मोला बड़ दूर जाना है, काम है मोर। का तोरला काटो, यहाँ पैसा वाला मन काटा था, तो पैसा धर के आया हस? अरे पैसा की बात करता हस ते, हम रेंग थोड़ा तो पाछू तले पैसा जैसे तो पैसा में तोल दो, ऐसी तैसी कर दूं तो। समझ नहीं आता तो जल्दी काट, मतलब काट। ठीक है रे दादा, तोला पहली काट, चल एतिया। वहाँ दे, ओकर ले पहली काट। चुप रहन बे, काली भैया का कटवा सकता, दिमाग खराब मत कर। ये दे, अब हो गए, दे पैसा दे। पैसा? ले न भैया, जिया जागत रहो, दे देबो के काट दे। तोर ऐसे कैसे निकल, निकल। दिमाग खराब करके रखा है। मसाज कर दो क्या भैया? ठीक है। अरे आज पूरा असकटे काट चल ग्राहक नहीं आते आए भगवान। भैया आज तो खाली है, बस आज तो काटबेच ना। प्याज का कटवाए बर। चले दिया, दे, दे, जल्दी आ। मोर बाल नहीं कटवाना है। अरे बाल चुपचाप नहीं कटवाना है। अरे चुपचाप बोला तो। कटवाना नहीं बाल। अरे भैया मोला काट देन पहली का। अरे दादा सुन तो। अरे का सुनू, चुपचाप रह, काटना है सुन तो पहले। चुपचाप रह, बोला तो मैं काटू कि ते काटबे। दाढ़ी बनाना है, का करना है, सब ला मैं जानता हूँ, बाल वाल देख के समझ गए। बाल नहीं बनवाना है। अरे चुप, बोला ना। ए भाई एकदम मस्त दिखे सब तो हीरो असन। अब तो टूरी मन आके तोर ऊपर झपही देखत रह। लेकिन मोला इहाँ के बाल ला कटवाना रहिस हे, दे एला, एला। गाड़ी आत हे दादा। जय जोहार संगवारी। हम ले ना निपोर के अब काट दे रे। त महूं तो डोकरा हो गेंव गा। भाई के अगले जनम में आबे ते ह। है गा हटा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और संगवारी हो, वीडियो मैं नहीं डालना चाहत रहेंव, का थोड़ा सा कॉमेडी थोड़ा वीक लगिस और कंटेंट भी नहीं मिलत हे, लेकिन चल भाई मन वेट करत हे करके डाल देंव। तो कौन से क्लिप आप मन ला सबसे ज्यादा अच्छा लगिस, ओला बिल्कुल बताहू। मैं वेट करत हूँ आप मन के कमेंट के, रिप्लाई भले नहीं करो। और संगवारी हो, बहुत जल्दी आने वाला है बहुत ही धमाकेदार वीडियो, बस मैं बना रहा हूँ, तब तक देखत रहो मोर चैनल ला।